अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु असां वञी रहिया आहियूं सोलर पैनल इंस्टॉल करणु। साइट ते पहुची करे सभु खां पहिरियों असां इन्वर्टर जी अनबॉक्सिंग कई। फ्रोनस जो PV 9000 इन्वर्टर आयो आहे। हीउ बि नओं आयो आहे मार्केट में। हिन में तक़रीबन तव्हां घटि में घटि 3 प्लेटूं वधीक 14 प्लेटूं लॻाए सघो था। 6 kV जो आहे। स्पेक्स ॾिसो, हे डबल V इनपुट में आहे। हुन खां अलावा AC इन AC आउट ॿई ऑप्शन हाइब्रिड आहे। वाईफाई सपोर्टेड आहे। हुन खां अलावा डस्ट फिल्टर्स भी लॻल अथसि साल वारंटी में या रिपेयर वारंटी में। पैनल वायरिंग लाइ उस्ताद मोहसिन ड्रिलिंग करे पियो। ड्रिलिंग खां पोइ पैनल बॉक्स इन्वर्टर पंहिंजी जॻह ते लॻायो। बॉक्स में उमिन असां जेके यूज़ कंदा आहियूं हिकिड़ो DC ब्रेकर, AC ब्रेकर, हुन खां अलावा वोल्टेज प्रोटेक्टर लॻायो, छो जो हिन में वापडा शेयरिंग जो ऑप्शन आहे इन्वर्टर में। अदरवाइज़ असां वोल्टेज प्रोटेक्टर न लॻाईंदा आहियूं, छो जो उहो तक़रीबन PV इन्वर्टर्स जेके बि अचनि था पाकिस्तानी पंजाब वारा, उन्हनि खे ट्रिप कराईंदो। हाणे जेके इन्वर्टर आया आहिनि बूस्टर वारा, इहे कम ख़र्च बाला नशीन आहिनि। हिननि में तव्हां 3 पैनल लॻायो, छो जो ॾिसो था सोलर पैनल जो डेली रेट चढ़ंदो आहे। अगरि कंहिं भाउ जो एतिरो बजट न आहे त हू घटि में घटि 3 प्लेटूं लॻाए छॾे, हे इन्वर्टर लॻाए। बूस्टर वारा मां ईअं नथो चवां फ्रोनस जो लॻायो, ॿिया बि आहिनि, एनर्जी आहे, विंटेक आहे, तक़रीबन बूस्टर में अचनि था। ZS कंपनी जो अचे थो। हिन में तव्हां 3 प्लेटुनि ते आराम सां हिकिड़ो फ्रिज हलंदो तव्हांजो, पखा हलंदा। हुन खां अलावा वॉशिंग मशीन, घर जो लोड जेको डेली यूज़ वारो। बाक़ी आहिस्ते आहिस्ते तव्हां हिन में प्लेट्स वधाईंदा वञो। हिन PV 9000 में तक़रीबन 14 प्लेट्स लॻंदियूं, पोइ सॼो कंप्लीट घर जो लोड हलाईंदो AC समेत। हीअ आहे फाइनल लुक इन्वर्टर जो। एतिरो ख़ासि नथो लॻे, छो जो पार्टी ख़र्च घटि कयो आहे, थोड़ी बेईमानी कई अथनि पैसनि में। असांजी त कोशिशि हूंदी आहे सुठो करे कयूं। प्लांट खां अलावा हिननि जो हिकिड़ो मथे रूम हुयो, जंहिंजी हीअं सीलिंग जो कमु बि असां ई कयो, पर उहा वीडियो न आहे। हुन खां अलावा वायरिंग कंप्लीट। अॼु वरी हिननि जो कमु आहे, हिन में हिकिड़ो फ़ैन लॻाइणो आहे। हे ख़ुर्शीद जो एस्ट्रो मॉडल आयो आहे नओं। हिन फ़ैन जो रेट बि तमामु घटि आहे, पर डिज़ाइन तमामु प्यारी आहे। रूम में लॻे थो त रूम जा 4 चंड लॻी था वञनि। रूम जो फाइनल लुक। हे रूम तमामु वॾो आहे, तक़रीबन 18 बाय 17 जो रूम आहे। हिन में मूं रखियूं आहिनि 6 LEDs, जंहिंमें 4 AC 2 DC आहे। थोरी रोशनी घटि लॻे पई असांखे, पर पार्टी जे अॻियां मजबूर आहियूं। अगरि जे असां पंहिंजी मर्ज़ी जो कमु कयूं त हिन में घटि में घटि 8 खां 10 LEDs लॻायूं आहे। अञा त वीडियोग्राफी एतिरी नथी अचे, पर कोशिशि आहे इंशाल्लाह बहितरीनु कमु कंदुमि। वीडियोग्राफी में बि तव्हांखे A to Z अगरि केरु कमु सिखणु चाहींदो, उनखे मां सेखारींदुमि इंशाल्लाह वीडियो जे ज़रिए।